राम राम जी सारा ने, पवार फैमिली व्लॉग्स में आप सबका स्वागत है। और ईब हम जा रहे हैं खेत में। खेत में घणे दिन हो गए मन्ने तो जाए, और मैं सैटरडे ने 4 बजे सी आई थी घर पे, और आज संडे है। संडे मम्मी ताला मारने लग रही है, ताला मार के फिर हम जावांगे। पापा ने गाड़ी भी निकाल ली है। श्री और पापा और निशांत तीनों गाड़ी में बैठे हैं और मेरी मम्मी बोल रही हैं, "छोटा सा ताला नहीं मिला।" ढूंढ लो मम्मी, मिलेगा। और म्हारी ताली नी मिली है, और मेरी ताई जी आलू बुखारा दे के गई है और भी कुछ फ्रूट व्रूट से दे के गई हैं, तो मैंने सोची है मैं खा लूँ, बिकॉज मेरी तबीयत ख़राब हो रही थी। और ईब I am a little better. जो यो आलू बुखारा हुआ है, इसमें जो बीज हुआ है उसके साइड में तो जो गुद्दा हो कति खट्टा हुआ है, और जो पापड़ के साथ हुआ है थोड़ा मीठा मीठा हुआ है। खट्टा मीठा होया करे आलू बुखारा। खट्टा मीठा, खट्टा मीठा। बाकी फ्रूट खान का ही मन है मेरा, और कुछ भी रोटी वोटी खाए तो मन्ने हफ्ता हो लिया रोटी खाए। तेरी शकल दिखण लाग रही है मन्ने। यस, बिकॉज मेरे कालजे में दर्द हो रहा था, और कालजे में दर्द में मन्ने रोटियां में तो आवे स्मेल। रोटी सब्जी बेरा नी, बेरा नी, बेरा नी। अरे काल हम जब आए ना तो उड़े बारिश आ रही थी, तो हम भीग गए, फिर आंदे ताप चढ़ गया मेरा, ताप चढ़ गया। आज थोड़ा, हाँ, जब काल इंजेक्शन विंजेक्शन लगवा का आज किमे ठीक होया है। और ईब मैं क्या बताऊं, बिना नहाए रहते रह रही हूँ। सही है, तू तो सुरड़ी। मेरा कोई मूड नहीं था नहान नून का, मैं छोड़ दो, कि मैं नहीं धरा। शेरा के मुंह किसने धोए? सिया के मुंह किसने धोए? सिया होया करे। कोई ना, शेर सिया एक में। हम तो शेर हाँ। हम आ गए हैं खेत में, और खेत में ये धान लाग रहे हैं, धान थोड़े ही इनमें जान सी तो आ रही है। पिछली बार कद आई थी मैं खेत में? 10 दिन पहला। ना, मैंने देखे थे वो, जब वो नहीं हुआ था अपना रोट, जब आपा खेत में जोत लाना आए थे जब। और आ उड़े ट्यूबवेल भी चल रहा है और धान भी लागण लाग रहे हैं। धान मतलब चावल, आप सबने पता ही होगा। और इस पेड़ में एक व्लॉग में हमने दिखाया था कि यार सब के जल गया था, तो आग इसमें भी लागी थी ना। हाँ, ये तो सही आ रहा हो गया यो। हाँ, इसमें लागी थी। और यो कत्ती ऐसे नहीं क्या रहा है, बंजर हो गया था, बंजर कत्ती सूख गया था, कत्ती खत्म हो गया था। हैं, और ईब तो इसमें फिर भी थोड़ी ग्रीनरी है। और हम श्री ने भी लेकर आ रहे हैं साथ में, इसने बेचारे ने घर पे कैसे छोड़ा है। या पौध दिखाई थी तने छोटी छोटी 15 दिन पहला, 15। हाँ, उस साइड वा दिखाई थी हमने। वो देखण आए थे हम। सुथरी हो रही है ये तो, सही लांबी लांबी। भाई, हम जब पीजी पे रहा करा ना, उड़े एक छोटा सा कमरा है, और यार इतना खुला खुला, इतनी फ्रेश हवा, देख के मजा सा आवे है। और यो ट्यूबवेल, निशांत ट्यूबवेल पे नहाना हो तो नहा सके है भाई, मेरे तो चढ़ रहा था, पर तू ओके है, अगर तू चाहे तो तू नहा सके है। इसकी आंखें, वाओ! कल ये जब मैंने लेकर आता तो इसकी आंखा में वो बड़ गया मच्छर, जहरीले मच्छर घुस गए इसकी आंखा में। ठा दे, ठा दे, बुड्ढे माणसा ने। बुड्ढे हो गए के? बुड्ढे ने पलथी मार के बैठ गई। यार लेबर लाग रही है, लेबर धान लाण लाग रही है। अरे श्री कित बड़ रही खेत में, पाणी में रो भी। ताऊ नमस्ते। नमस्ते बेटा। ताऊ ने पूछ, ताऊ ने। मैं हारा बना पूछ यार, दे ये डाल। ना बेटी। या प्योद लेके जावे, यार तरिया ही लगावे हैं। और यो ट्रैक्टर, इसमें आड़े प्योद आई होगी। और ये वाले किल्ले तो दाऊं सही हो रहे हैं। और मेरे ताऊ जी और फूफा दोनों आ गए। यार लेबर, पापा भी आड़े बैठ गए श्री ने लेके। या अपने खेत में आ गई है लेबर। इन कुत्त्यां ने देख, ये कितनी श्री हांडण लाग रही। श्री हैं। और देख, कुकर कूद आया, देख। देख, वो दाना में बड़ रही है श्री तो। क्यों दो बड़ रही है? म्हारी श्री देखो कि क्यूट सी है, ये क्यूट से हैं, देखियो। उस धान में देख के वो बड़ रही है, मुंह काढ रही है। यो म्हारा कोटड़ा, let me go up. देखूं यार के सिस्टम है। पिछली बार तो शायद यार ताला लाग रहा था, इस बार तो खुल ही रहा है। ये भूतिया फिलहाल कर सका हूँ। स्मेल is छिपकली, छिपकली। Oh my God. सांप सूप भी हो सके है बच के। मेरे फूफा, चाचा और म्हारी काटी यार तो कितनी सही ग्रीनरी सी फील हुआ है। बाकी ग्रीन होए ना है ये खेत प्रॉपर। और म्हारे याड़े जामुन के पेड़ ना होके जमोए लागे हैं, और जमोए गर्मी, मतलब जामुन वामुन खत्म हो जाए ना, जब ये खट्टा है। ताऊ, उड़े भी तो, उस कोठड़े पे भी तो था जामन, है ना उड़े तो? वो भी जमोया है। जमोया, फिर जमोया क्यों बोया? आप जाम रहे हैं। ये जमोए हैं, ये छोटे छोटे होंगे ना, इनमें गुद्दा होंदा ना किम्मे होंदा। और खाटे भी नहीं होंगे। और खाटे होंगे, किम्मे स्वाद नहीं खाण में। इसते बढ़िया जामन जूमन हो जांदी। जामन स्वाद लागे जमोए का। जामन ये तो होवे स्वाद, जमोए जमाए के जमोए। देखिए रे, दिखाइए। खाओगी? नहीं। बाइक आवे तने चलानी? हैं? यस। कितनी आती है? कितने परसेंट आती है? कितनी आती है? बस हैंडल पकड़ना बस। इस निशान है ना, स्कूटी स्टार्टिंग ते, बाइक तो इसने बहुत कम चलाई है। तो इसके ऊपर हमने डाउट है, इसने बाइक चलानी आवे कि नहीं चलानी आती। और मैंने सीखी दोनों थी यार, दोनों बड़ी बढ़िया। गाड़ी भी आवे नहीं दी ना। गाड़ी तो ना आंदी, एक के बार चलाया, इसमें भी मैंने कांडे करे थे मेरे। मेरे कांड करे थे। नरी नरी गाल सुनी थी। तो गाड़ी चलाओ के सीख रहा दिया। गाड़ी चलवा में थे आज इस पे। ये अरे यो कर दिया किलर, तने गाड़ी नहीं चलाई। आला होया पड़ा सारे के गाड़ी चलाना। अरे इसने वो कहाँ थे, गाड़ी चलवावांगे। कुछ ना करवा। पर पापा कित गए? गया। कड़े? बदरो तो परे ने। अच्छा। अरे सूरज ढलण लाग रहा है। घरा जाना था हमने, घरा जाकर और वीडियो बनानी थी, है मम्मी? ये वापस घरा जावा। हाँ, चोखा टाइम हो गया हमने खेत में आए, खाना वाना भी बनाना घरा जाकर। सांझ की रोटी बनाना। क्या बनाना खाने में? खाने में खाना। खाने में खाना। नहीं, हम खाने में खाना नहीं बनाएंगे, हम खाने में कुछ और बनाएंगे। डिनर बनाएंगे। खाने में डिनर बनेगा आज। और ये हमारा जोड़। भैंसा का स्विमिंग पूल है यो। A few moments later. Shri की नहाई नहाई शुरू हो गई है। और श्री दुखी सी लागे उन्हें किवें। हाँ, बिकॉज कुत्ता नहांते ना दुखी होया करे। मजे में है कति। मजे में है। इतना सारा। तू नहाई है कदे इतने उससे? इतना तो मैं भी कोन लांदी। साबुन। इसका शैम्पू, इसकी पेडिग्री, इसकी बाद स्किन का वो। श्री, श्री, श्री। स्मेल भी इतनी अच्छी है। ए मैडम, इतना खर्चा हो रहा है तेरे ऊपर। इसका चबान का, इसकी वो बांधन की। करे के, ये बता, आए नए थोड़े दिन हुए हैं, ये बता करे के। अभी तो पता नहीं क्या क्या सामान जुड़ेगा, इसका पूरा घर बना दे। नहागी रे, नहागी, नहागी। इसका बाथ टब है यो, इसके अंदर, बाथ टब के अंदर सीधा पानी जाए नीचे। नहा ली भाई, नहा ली, नहा ली। वो इसके जो पीछे निशान